विकल्पिन्ये नमः कपालिन्ये नमः मेधिन्ये नमः कंकाल्ये नमः लोलाये नमः वाराहे नमः ओम सरस्वत्यै नमः हृदयं पूजयामि शिवदूत्यै नमः हस्तां पूजयामि इंद्राण्ये नमः मुखं पूजयामि शताक्षये नमः कर्णौ पूजयामि ते नमः कुक्षिं पूजयामि कात्यायन्ये नमः खड्गं पूजयामि मायायै नमः ओम महालक्ष्मी नमः ओम शाम्भव्ये नमः ओम भूतिदायिन्ये नमः ओम तामस्ये नमः ओम निहताये नमः ओम नार्ये नमः ओम काल्ये नमः ओम नारायण्ये नमः ओम कलाये नमः ओम ब्राह्मे नमः ओम वीणाधराये नमः ओम वाण्ये नमः ओम शारदाये नमः ओम सवाहिन्ये नमः त्रिशूलिन्ये नमः त्रिनेत्राये नमः ईशानाये नमः त्रय्यै नमः त्रेतमायाय नमः शुभाय नमः घोराय नमः ओम कराळ्ये नमः ओम मालिन्ये नमः ओम हत्ये नमः ओम माहेश्वर्ये नमः महेश्वासाय नमः महिषग्ने नमः मधुव्रताय नमः मयूरवाहिन्ये नमः नीलाय नमः भारत्ये नमः भास्वराम्बराय नमः पीताम्बरधराय नमः रजन्ये नमः राहिन्ये नमः रक्ताय नमः कामाक्षे नमः ओम कामुकाय नमः ओम कन्याय नमः रक्तबीजनिपातिन्ये नमः ओम सहस्रवदनाय नमः ओम संध्याय नमः ओम साक्षिण्ये नमः ओम शांकर्ये नमः ओम द्युतये नमः ओम भार्गव्ये नमः ओम वारुण्ये नमः ओम विद्याय नमः ओम धराय नमः ओम धरासुरार्चिताय नमः ओम गायत्रे नमः ओम गायक्ये नमः ओम गंगाय नमः ओम दुर्गाय नमः गीतघनस्वनाय नमः छन्दोमयाय नमः मह्यै नमः जनन्ये नमः ओम जाह्नव्ये नमः ओम जाताय नमः ओम शाम्भव्ये नमः हतराक्षस्ये नमः ओम वल्लरी नमः ओम वल्लभाय नमः ओम वल्यै नमः वल्यलङ्कृतमध्यमाय नमः ओम हरिदक्षे नमः ओम हयरूढाय नमः ओम भूत्ये नमः ओम हरिहरप्रियाय नमः ओम भुवनेश्वर्ये नमः ओम त्रिपुरसुन्दर्ये नमः ओम वज्रहस्ताय नमः ओम अभयप्रदाय नमः ओम श्री दुर्गादेवी नमः परमेश्वरी मूर्ति श्री कृष्ण सिंधु
विग्रहां नेनां माणिक्यमौलिस्फुरत आधानायिकशेखरां शिवगिं मारेण वक्षोरहां माणिक्यां परिपूर्णरत्नशिशिरं रत्नोत्पलं बिभ्रतीम् ॐ ह्रीनन्दरगाय नमः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीविद्यापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीं नन्दरगाय नमः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतराशितरसे नमो नमः श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीनन्दरगाय नमः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतराशितरसे नमो नमः श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीं नन्दरगाय नमः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीनन्दर्गे अग्निरे मम शत्रुन्मारय मारय मां रक्ष रक्ष स्वाहा आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीं नन्दर्गे अग्निरे मम शत्रुन्मारय मारय मां रक्ष रक्ष स्वाहा आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतराशितरसे नमो नमः श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीनन्दर्गे अग्निरे मम शत्रुन्मारय मारय मां रक्ष रक्ष स्वाहा आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतराशितरसे नमो नमः श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीनन्दर्गे अग्निरे मम शत्रुन्मारय मारय मां रक्ष रक्ष स्वाहा आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतराशितरसे नमो नमः श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ ह्रीनन्दर्गे अग्निरे मम शत्रुन्मारय मारय मां रक्ष रक्ष स्वाहा आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतराशितरसे नमो नमः श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ जातवेदसे सुनवां समरादियतु नादिवेदाः सनः पश्यति दुर्गाणि विषमानावेव सिन्धन्धृतादिग्निः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ श्रीजातवेदसे सुनवां समरादियतु नादिवेदाः सनः पश्यति दुर्गाणि विषमानावेव सिन्धन्धृतादिग्निः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ जातवेदसे सुनवां समरादियतु नादिवेदाः सनः पश्यति दुर्गाणि विषमानावेव सिन्धन्धृतादिग्निः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय यैः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि स्वस्ति दुर्गाणि विश्वा पुष्यप्रत्यभवनानुगुरी भव दुर्गातनयाशिनो आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्रीमञ्जुर्गापरमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धन्धनावाधृतादिवर्षि अग्ने द्रवन्नमृणानो अस्माकं पथिपदातनो नाम
आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमो नमः श्री दुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अस्माकं बोध्यपदातनो नामः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमो नमः श्री दुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धन्नावा दुर्दादिपर्षे अग्ने तिर्वन्नमदरुणानो अस्माकं बोध्यपदातनो नाम आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय ये दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमो नमः ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धन्नावा दुर्दादिपर्षे अग्ने तिर्वन्नमदरुणानो अस्माकं बोध्यपदातनो नाम आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमो नमः श्री दुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारं त्रिपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धन्नावा दुर्दादिपर्षे अग्ने तिर्वन्नमदरुणानो अस्माकं बोध्यपदातनो नाम आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय ये दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्री दुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिण नमस्कारं त्रिपुष्पाञ्जलिं समर्पयामि हिमस्यत्माजरायुणाशाले परिव्यामसे उत्तरदयिनो भुवग्निर्दधातु विशेषम् आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय ये दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्री दुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारं त्रिपुष्पाञ्जलिं समर्पयामि आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय ये दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्री दुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारं त्रिपुष्पाञ्जलिं समर्पयामि आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्री दुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिण नमस्कारं त्रिपुष्पाञ्जलिं समर्पयामि ಬಂದ ವಿಘ್ನಗಳ ಕಳೆ ಗಣನಾಥ ದೇವ ಬಂದ ವಿಘ್ನಗಳ ಕಳೆ ಗಣನಾಥ ದೇವ ಬಂದ ವಿಘ್ನಗಳ ಕಳೆ ನಾಥ ಆ ದೇವ ವಂದಿತೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಗಣನಾಥ ದೇವ ನನಗೆ ಗಣನಾಥ ನಂದಿನಿ ಹರಿವಳು ಆನಂದ ನಂದಿನಿ ಹರಿವಳು ಪಾವನ ಗಟೀಲಲಿ ನಂದಿನಿ ಹರಿವಳು ಆನಂದ ಕಮಲಾಂಬೆ ನಮಃ ಕಟಿಲಾಂಬೆ ನಮಃ ದೇವಿ ನಾಮರ ಸೀರೆಯ ಧರಿಸಿದ ಸರ್ವಮಂಗಳೇಗಳು ಜಗದಂಬಿಕೆಯು ಸರ್ವಮಂಗಳೇಗಳು ಜಗದಂಬಿಕೆಯು ಪಾವನ
ಜಗಟೀರಲಿ ನಂದಿನಿ ಹರಿವಳು ಮಹಾದಾನಂದಾಮೇ ನಮಃ ಕಮಲಾಂಬೆ ನಮಃ ವೆಂಕಟಾಂಬೆ ನಮಃ ಕಮಲಾಂಬೆ ನಮಃ ಮೂಕಾಂಬೆ ನಮಃ ಮೂಕಾಂಬೆ ನಮಃ ಮೂಕಾಂಬೆ ನಮಃ. ಮೆಚ್ಚಿ ಮುಡಿದ ತಾಯಿಗೆ ಅಚ್ಚ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವ ಮೆಚ್ಚಿ ಮುಡಿದ ತಾಯಿಗೆ ನಿತ್ಯ ಯೌವನ ರೂಪೆ ಭ್ರಮರಾಂಬೆಗೆ ನಿತ್ಯ ಯೌವನ ರೂಪೆ ಭ್ರಮರಾಂಬೆಗೆ ರಕ್ಕಸ ಅರುಣನ ಸುತ್ತನ ಮುರಿದು ಷಟ್ಪದಿ ರೂಪದಿ ಕಚ್ಚಿದಗೊಂಡು ರಕ್ಕಸ ಅರುಣನ ಸೊಕ್ಕನು ಮುರಿದು ಷಟ್ಪದಿ ರೂಪದಿ ಕಚ್ಚುದಗೊಂಡು ದುಷ್ಟರ ಸಿರಿದು ಶಿಷ್ಟರ ಪೊರೆವ ಭ್ರಮರಾಂಬೆಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಎತ್ತಿ ಭ್ರಾಮರಿಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಎತ್ತಿ ಭ್ರಾಮರಿಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಸತ್ಯಗೆ ನಿತ್ಯಗೆ ಮುತ್ತೈದೆ ದುರ್ಗೆಗೆ ಸತ್ಯಗೆ ನಿತ್ಯಗೆ ಮುತ್ತೈದೆ ದುರ್ಗೆಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಎತ್ತಿ ಭ್ರಾಮರಿಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಎತ್ತಿ ಭ್ರಾಮರಿಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ. ಎಳ್ಳ ನೀರಿನಲ್ಲಿ ಮಿಂದು ನಳನಳಿಸಿದ ತಾಯಿಗೆ ಎಳನೀರಿನಲ್ಲಿ ಮಿಂದು ನಳನಳಿಸಿದ ತಾಯಿಗೆ ಪರಮ ಪಾವನ ರೂಪೆ ಭ್ರಮರಾಂಬೆಗೆ ಪರಮ ಪಾವನ ರೂಪೆ ಭ್ರಮರಾಂಬೆಗೆ ಶಂಖ ಚಕ್ರವ ಕರದಲ್ಲಿ ಹಿಡಿದು ಅಭಯವರಗಳ ಕರವನ್ನು ತೆರೆದು ಶಂಖ ಚಕ್ರವ ಕರದಲ್ಲಿ ಹಿಡಿದು ಅಭಯವರಗಳ ಕರವನ್ನು ತೆರೆದು ಶಕ್ತಿಯ ಕಳೆದು ಸಂಕಟ ಕಳೆವ ಕಟೀಲಾಂಬೆಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಎತ್ತಿ ಭ್ರಾಮರಿಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ ಎತ್ತಿ ಭ್ರಾಮರಿಗೆ ಮುತ್ತಿನಾರತಿ. ಚಲಿಸುವ ಜಲದಲ್ಲಿ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಗಿರಿಯ ಬೆನ್ನಲ್ಲಿ ಹೊತ್ತ ತೋಳ್ಮಣಿಗೆ ನರಿಯನ್ನು ಧರಿಸಿದವರ ಅವತಾರಗೆ ಧರ್ಮದ ಕಾಯಕ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹಗೆ ಜಯ ಮಂಗಳಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಳಂ ಶುಭ ಮಂಗಳಂ ನಿತ್ಯ ಜಯ ಮಂಗಳಂ ಜಯವಾಗಲಿ ನಿತ್ಯ ಶುಭವಾಗಲಿ ಜಗದಲ್ಲಿ ಆನಂದ ನೆಲೆಯಾಗಲಿ. ಭೂಮಿಯ ದಾನವ ಬೇಡಿದರೆ ಆ ಮಹಾಕ್ಷತ್ರಿಯರು ಗೆಲಿದವಗೆ ರಾಮಚಂದ್ರನ ದಶರಥ ಸುತನಿಗೆ ಸತ್ಯಭಾಮೆಯರ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಜಯ ಮಂಗಳಂ ನಿತ್ಯ ಶುಭ ಮಂಗಳಂ ಶುಭ ಮಂಗಳಂ ನಿತ್ಯ ಜಯ ಮಂಗಳಂ ಜಯವಾಗಲಿ ನಿತ್ಯ ಶುಭವಾಗಲಿ ಜಗದಲ್ಲಿ ಆನಂದ ನೆಲೆಯಾಗಲಿ. ಇಂದು ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನ ಪಾಡಿದ ದಿನವೇ ನಿತ್ಯ ಜಯ ಮಂಗಳಂ ನೆಲೆಯಾಗಲಿ.
त्राह्यमान् द्रव्यादेव शरणागतवत्सलान्यधारणं नास्ति एवमेव शरणं मम तस्मात् कारणभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी नमस्कारं समर्पयामि मनसेन्द्रियेव माध्यात्मनावावृते स्वभावकरोमि यद्य सकलं तस्मै नारायणासमर्पये धर्मवर्तमाने भवहारचेतनानि निजज्येष्ठमासे कृष्णपक्षे अध्यर्थो ಇಲ್ಲಿ ಮಂಗಳಾದೇವಿಯನ್ನು ಸೋಮನಾಥನನ್ನು ನಂಬಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ದೇವರನ್ನು ಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವಿಶೇಷವಾಗಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದಂಥ ಪಂಚದುರ್ಗ ಬ್ರಹ್ಮೇಶ್ವರಿಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಹಿರಿಯರು ನಂಬಿಕೊಂಡಂಥ ನಿಮ್ಮ ದೇವರನ್ನು ನಾಗನನ್ನು ಪುರೋಹಿತರನ್ನು ಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅವಳನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವುದು. ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಪಂಚದುರ್ಗ ಪರಮೇಶ್ವರಿ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥವಾಗಿ ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನೀವು ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ ಪ್ರಕಾರ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಶುಕ್ರವಾರ ವಿಶೇಷ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ಆ ಪಂಚದುರ್ಗ ಪರಮೇಶ್ವರಿ ವಿಶೇಷ ಆರಾಧನೆ ಹಾಗೂ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಯನ್ನು ಆ ತಾಯಿಯ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮಾಡಿದಂಥ ಆರಾಧನೆ ಪೂಜನೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರದಿಂದ ಆ ದೇವಿ ಸುಪ್ರಸನ್ನಳಾಗಬೇಕು. ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಪರಿಪೂರ್ಣದಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಡಬೇಕು. ನೀವು ಮಾಡುವಂತಹ ಪ್ರತಿಯೊಂದು ಉದ್ಯಮದಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿಯ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ಆಗಿ ಆ ಉದ್ಯಮದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಆ ದೇವಿ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು. ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಈ ಮನೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ಒಂದು ಸ್ಥಳ ದೋಷ ಇದ್ರು, ದೃಷ್ಟಿ ದೋಷ ಇದ್ರು ಎಲ್ಲ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಪಂಚದುರ್ಗ ಪರಮೇಶ್ವರಿಯ ಆರಾಧನೆ ಮಾಡಿದ್ದಲ್ಲಿ ಅವಳ ಪರಿಪೂರ್ಣ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಈ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆಗಿ ಈ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಯಾವಾಗಲೂ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ನೆಮ್ಮದಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನವನ್ನು ಕೊಡಬೇಕು. ಕೊಟ್ಟಂತ ಮಕ್ಕಳಿಗೂ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಜ್ಞಾನ ಶಕ್ತಿ ಬುದ್ಧಿಶಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಮುಂದೆ ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಸ್ಥಾನಮಾನ ಒಳ್ಳೆಯ ಭವಿಷ್ಯವನ್ನು ಆ ದೇವಿ ಅನುಗ್ರಹಿತ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು. ಹಾಗೂ ಸ್ತ್ರೀಯರಿಗೆ ಅಖಂಡ ಸೌಭಾಗ್ಯ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ತಾಯಿಯವರಿಗೂ ದೇಹದಲ್ಲಿ ಪೂರ್ಣ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆ ದೇವಿಯ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಬೇಡಿದಂಥ ಎಲ್ಲ ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಪರಿಪೂರ್ಣದಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆ ಪಂಚದುರ್ಗ ಪರಮೇಶ್ವರಿಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಮುಖಾಂಬಿಕಾ ತಾಯಿಯಲ್ಲಿ ನೀವು ಏನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದ್ದೀರೋ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಆ ದೇವಿ ಪರಿಪೂರ್ಣದಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟು ಯಾವುದಕ್ಕೂ ಕುಂದು ಕೊರತೆ ಬಾರದೆ ಆ ದೇವಿ ಪರಿಪೂರ್ಣ ರಕ್ಷಣೆ ಪರಿಪೂರ್ಣ ಆರೋಗ್ಯ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಉದ್ಯಮದಲ್ಲಿ ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆ ದೇವಿ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಪ್ರಾಪ್ತಿ ಮಾಡಿಕೊಡ್ಲಿ. ಮುಂದೆಯೂ ಸಹ ಆ ದೇವಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ದೇವತಾ ಕಾರ್ಯ ಮಾಡುವಂತಹ ಯೋಗ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಆ ದೇವಿ ನಿಮಗೆ ಅನುಗ್ರಹಿತ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನದಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲ ಮನೋರಥವನ್ನು ದೇವಿ ಸಿದ್ಧಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಆ ದೇವಿಯ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬವನ್ನು ಪೂರ್ಣ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಉತ್ತರೋತ್ತರ ಅಭಿವೃದ್ಧಿ. ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಪೂಜೆ ದೇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕರಿತದ ಅಂಚನೆ ಮೈದನ ಚೆಂಗ್ಲ ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಾಟೀಲ್ ಅಂಚನೆ ಕೇಟಿಸುವ ಮಾತ ಅತಿಥಿನ ಸುರು ಕೊಂಚ ಪ್ರಸಾದನ್ನು ಕೊರ್ದು ಐದು ಬೊಕ್ಕ ಸುಮಂಗಲಿಗೆ ಇವರು ನಮ್ಮ ವಾಗಿನನ್ನು ಕೊರ್ರೆ ಎಲ್ಲ ಅಂಚನೆ ಅದರ ಮಾತೆಲ್ಲ ಉಪ್ಪೋಡು ಇನ್ನು ಸಮಾಜಮುಖಿ ಸೇವೆ ಮಾಡುವಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪ್ರಾಪ್ತಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲ ಮನೋರಥವನ್ನು ಸಿದ್ಧಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ದುರ್ಗೆಯ ಆರಾಧನೆಯಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದಾರೆ. ಆ ದುರ್ಗೆ ವರಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ದಲ್ಲಿ ಅವರಿಗೂ ದೇಹದಲ್ಲಿ ಪೂರ್ಣ ಆರೋಗ್ಯ ಕೊಟ್ಟು ಅವರ ವ್ಯವಹಾರ ಉದ್ಯಮದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಆ ದುರ್ಗೆಯ ಪೂರ್ಣ ರಕ್ಷಣೆ ಪ್ರಕಾರ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯ ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾವ ಒಂದು ತೊಂದರೆಯಾಗದೆ ತುಂಬ ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡುವಂತಹ ಯೋಗ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಆ ದೇವಿ ಅವರಿಗೆ ತೋರಿಸಿ ಆ ದೇವಿಯ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದ ಎಲ್ಲ ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟು ಅವರ ಸಾಂಸಾರಿಕ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ನೆಮ್ಮದಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ದೇವಿಯ ಸನ್ನಿಧಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಆಶೋತ್ತರವನ್ನು ಆ ದೇವಿಯ ಪರಿಪೂರ್ಣದಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ಸಂತೋಷವನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಿರಂತರ ಆ ದೇವಿಯ ಪರಿಪೂರ್ಣ ಮುಂದೆ ಸಹ ಆ ಕುಟುಂಬವನ್ನು